औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन व खातमिन नबिय्यीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन अम्मा बाद। प्यारा दोस्तों, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। प्यारा दोस्तों, इहया उलूमुद्दीन किताब जे बाब चौथे में जेको आऊं तव्हांखे ज़बान जे ख़तरे, वॾे हुअण ऐं चुप रहण जी फ़ज़ीलत जो बयानु हिकिड़ी किस्त अॻु में ॿुधाए चुको आहियां। उन सिलसिले जो ही ॿियो प्रोग्राम आहे त बिना देर आऊं शुरू कयां थो। उम्मीद त तव्हांखे ॿुधी वॾो फ़ाइदो थींदो। हज़रत सईद बिन जुबैर रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत थो करे त हुज़ूर जन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त जॾहिं सुबुह थो थिए तॾहिं सभु उज़वा गॾिजी ज़बान खे था चवनि त असांजे बचाव लाइ को ख़ुदा जो ख़ौफ़ रखिजां। जेकॾहिं तूं सिधी रहीं त असां बि सिधा रहंदासीं, ऐं जे तूं ॾिघी थिए त असांजो बि उहो ई हाल थींदो। हज़रत अमीर उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो हिकु दफ़े ॾिठो त हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हो पंहिंजी ज़बान खे हथ सां वठी छिके रहियो आहे। पाण पुछांउसि त ए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा नाइब, अवां ही छा करे रहिया आहियो? जवाब ॾिनऊं त हिन मुंहिंजो नक में दम करे छॾियो आहे, तंहिं करे हिन सां छिकताण करे रहियो आहियां। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाइनि था त जिस्म में कोई अहिड़ो उज़्व कोन्हे जेको ज़बान जी तेज़ीअ जी दाह ख़ुदा ताला खे न ॾींदो हुजे। ऐं हज़रत इब्न मसूद सफ़ा जबल ते चढ़ी हीअं चई रहियो हो त ए ज़बान, चङी ॻाल्हि बयानु कर त तोखे गनीमत हासिल थिए, ऐं बुरी ॻाल्हि बयानु करण खां चुप कर त सलामत रहीं, उन खां अॻु जो तोखे निदामत या पशेमानी करणी पवे। माण्हुनि पुछियुसि त तव्हां ही पंहिंजे तरफ़ खां था चओ छा? जवाब ॾिनई त न, बल्कि मां हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां ॿुधो आहे, ऐं पाण इरशाद फरमायो अथनि त बेशक आदमीअ जूं घणियूं ख़ताऊं हिन जी ज़बान में आहिनि। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो जन ही हदीस था फरमाइनि त जेको शख़्स पंहिंजी ज़बान खे थो रोके त अल्लाह ताला उन जी ओघड़ याने ऐब थो ढके, ऐं जेको शख़्स पंहिंजी कावड़ कब्ज़े में थो रखे त अल्लाह ताला उनखे पंहिंजे अज़ाब खां थो बचाए, ऐं जेको शख़्स अल्लाह ताला जे अॻियां उज़ुर थो पेश करे याने पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी थो घुरे त अल्लाह ताला उनजो उज़ुर क़बूल थो फरमाए। रिवायत आहे त हज़रत माज़ बिन जबल रज़ी अल्लाह ताला अन्हो हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत मुबारक में अर्ज़ु कयो त मूंखे का वसियत फरमायो। पाण फरमायाऊं त अल्लाह ताला जी इबादत अहिड़ी तरह कर जो ॼण त तोखे हिन खे ॾिसी रहियो, तूं हुनखे ॾिसी रहियो आहीं, ऐं पाण खे मुअलनि में शुमार कर। ऐं पोइ वरी फरमायाऊं त जेकॾहिं तूं चवीं त तोखे अञा बि अहिड़ी ॻाल्हि ॿुधायूं जेका तोखे उन्हनि सभिनी खां वधीक फ़ाइदो ॾियण वारी हुजे। इहे लफ़्ज़ फरमाए पंहिंजा हथ मुबारक पंहिंजे हथ मुबारक सां ज़बान ॾांहुं इशारो फरमायाऊं, याने फरमायाऊं त ॿियो हिन जो ख़्यालु रखिजांइ। सफ़वान बिन सलीम रज़ी अल्लाह ताला अन्हो खां ही हदीस शरीफ़ मरवी आहे त छा न ॿुधायां मां तोखे हिन खां वधीक आसान इबादत, ऐं जेका ॾाढी हल्की हुजे बदन ते, ऐं उहा आहे चुप ऐं ख़ल्क़ सां सुहिणो बर्ताव याने ख़ुशख़ुल्की। हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हो खां मरवी आहे त हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त जेको शख़्स अल्लाह ताला ऐं क़यामत जे ॾींहं ते ईमान थो रखे, उनखे घुरिजे त नेकी जी ॻाल्हि करे या चुप रहे।
हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त असांखे हीअ हदीस पहुती आहे त रहम करे अल्लाह ताला उन बाने ते जो ॻाल्हाए त गनीमत याने फ़ाइदो हासिल करे ऐं चुप करे त सलामत रहे, याने हिन जो ॻाल्हाइण सूदमंद हुजे ऐं चुप सलामती वारी हुजे। हज़रत ईसा अलैहिस्सलाम जी ख़िदमत मुबारक में माण्हुनि अर्ज़ु कयो त को अहिड़ो अमल ॿुधायो जंहिंसां जन्नत मिले। पाण फरमायाऊं त ॻाल्हायो असुली न। माण्हुनि अर्ज़ु कयो त साईं इहो त थी नथो सघे। तंहिं ते पाण फरमायाऊं त नेकीअ जी ॻाल्हि खां सवाइ ज़बान मंझां ॿियो कुझु बि न कढो। हज़रत सुलेमान बिन दाऊद अलैहिस्सलाम जन फरमाइनि था त जेकॾहिं फ़र्ज़ु कयो त ॻाल्हाइण चांदी आहे त यकीन करियो त चुप रहणु सोन आहे। हज़रत बर्रा बिन आज़िब रदी अल्लाह ताला अन्हो तो फरमाए त हिकु आराबी हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ख़िदमत मुबारक में आयो ऐं अर्ज़ु कयाईं त मूंखे को अहिड़ो अमल ॿुधायो जंहिंसां मूंखे जन्नत मिले। पाण फरमायाऊं त बुखे खे मानी खाराए, उञायल खे पाणी पियार ऐं चङी ॻाल्हि जे लाइ अमर कर ऐं पुछड़ी ॻाल्हि खां मनो कर। ऐं जेकॾहिं इहे कम तोखां न थी सघनि त घटि में घटि पंहिंजी ज़बान मंझां सवाइ नेकी जे ॿियो को बि कलमो न कढ। मुंहिंजा दोस्तो, ही तव्हांजे ख़िदमत में जेका ॻाल्हि कई वई आहे, इंशा अल्लाह ताला तव्हांखे इहा घणो फ़ाइदो ॾींदी। ही हदीस पाक ऐं ज़बान जे मामले में मूंखे यकीन आहे त तव्हां मुंहिंजो ही चैनल सब्सक्राइब कंदा ऐं घंटी खे दॿाईंदा, जीअं मुंहिंजा ॿिया सभई जेके आहिनि सो प्रोग्राम सभु तव्हांखे ॾिसण में अचनि। ऐं मुंहिंजे लाइ मशवरा बि ॾींदा त आउं हिन प्रोग्राम खे कहिड़े तरीक़े सां सुहिणो कयां। मूंखे अव्हां जे रायनि जो एहतराम रहंदो ऐं इंतज़ारु रहंदो। अल्लाह साईं तव्हां असांखे हिन ज़बान मां चङे ॻाल्हाइण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।